नमस्कार दोस्तों, आज हम कुछ एगो बात लेके आइल बानी। सतयुग ऐसन युग रहे, सतयुग ऐसन युग रहे, रहे सभे साचा आ त्रेता में राम अइलन, केतना सुख बुझाता। द्वापर में कृष्ण भइले, पूरा रास रचाता। आ कलयुग में जब आइल बारी, नारी पेन्हल छोड़ देली साड़ी। आ बाप मतारी अलग, बेटी पढ़तारी गारी। इज्जत प्रतिष्ठा के लाज नइखे, बेटी खोजे हिस्सेदारी। सीता ऐसन बेटी होखे, भरत ऐसन भाई। आ केतना मर्यादा में रहली सीता माई। लंका में रहते हुए भी कितना मर्यादा में रहली। ये सब हमनी के सीखे के चाहिए। 14 बरस तक तप भइले, 14 बरस तक तप भइले। भरत ऐसन भाई आ ऐसन त्याग कैलन, कैसन रहली उनकर माई। कितना बड़ा राज्य के त्याग कैले, कैसन मतारी उनकरा के जन्म देले रहली। ओहो मतारी धनबारी। आ कलयुग ऐसन फेरा आइल, गाड़ी बात के डेरा आइल। कलयुग ऐसन फेरा आइल, ऐसन कलयुग के फेरा लागल कि गाड़ी या बातें गाड़ी हो गईल बा, एक डेरा बन गईल। तो कभी कहले बानी कि कलयुग ऐसन फेरा आइल, गाड़ी बात के डेरा आइल। परनामा पाती हट गईल, परनामा पाती हट गईल, डैडी पापा सट गईल। तो नमस्कार दोस्तों, कैसन वीडियो लागल लाइक करी, कमेंट करी, सब्सक्राइब करी। आ कमेंट बॉक्स में ज़रूर बताएं कि कैसन लागल। नमस्कार।